जय श्री राम। पवन भैया का बर्थडे स्पेशल सॉन्ग जना गाना के आप लोग बहुत बेसब्री से इंतजार करते जाओ। गाना के पोस्टर कल भैया अपना आईडी से शेयर के लिए बनी और गाना का नाम बा 5 के नाचे अइह। बाकी दूगो गाना भोजपुरी के और आइल बाटे। एगो गाना बा नीलकमल सिंह के धोखेबाज जोन वेब म्यूजिक पाइल बा। दूसर का गाना बाटे खेसारी भैया के टमाटर गाल जोन खेसारी म्यूजिक वर्ल्ड पाइल बाटे। सब कुछ बात करिए और हमरा उम्मीद बा कि आप वीडियो में पूरा बनल रहम। अगर आप बड़का बिहारी के चैनल पर नया बनी तो हमरा के चैनल सब्सक्राइब करके सपोर्ट करी जा। अगर आप वीडियो के फेसबुक पेज पर देखा नहीं तो पीयूष पेज के फॉलो कर ले। हम पहले बात कर लिया पवन सिंह के बर्थडे स्पेशल सॉन्ग के बारे में। पिछला साल जो गाना आई रहे आज ये 5 के चल जी अनाज के गाना के आप लोग बहुत ज्यादा सुपरहिट साबित के लिए रह जा। वो गाना के बहुत ज्यादा पसंद के लिए रह जा और उम्मीद बा कि ये साल जो गाना आ रहा बा 5 के नाचे अइह, ये गाना के भी आप लोग सुपरहिट करम जा और भैया के बर्थडे पर एक गाना के माध्यम से बढ़िया गिफ्ट देम जाए गाना के सुपरहिट करा के। अब बात कर लिया जो नीलकमल सिंह के गाना आइल बटे धोखेबाज। आप सब जानत नहीं जा कि आवे वाला समय में नीलकमल सिंह भोजपुरी के सबसे बड़ा सुपरस्टार बने वाला बड़न। एकरा पीछे के कारण बा उनकर काबिलियत। जब भी हम नीलकमल सिंह के गाना देखी ना तो उनका एक्टिंग देख कैसा लगला एकदम रियल करत रहा। बाकी उनका भी आवाज भी अच्छा बाटे। और जो गाना आइल बा धोखेबाज में जो पंच लाइन बा कि जैसे जनवरी से दिसंबर बिछड़ गई बहुत ही मस्त लागल बा हमरा। आपके थोड़ा आनंदित करिए गाना। बेवफाई गाना बा, गम वाला गाना बा, लेकिन गम में भी आपके थोड़ा सा आनंदित करी। बाकी ये गाना के म्यूजिक दिले बड़े आशीष वर्मा जी और लिखले बड़े वीरू राज जी। अब बात कर लिया खेसारी भैया के जो गाना आइल बा टमाटर गाल। गाना के लिरिक्स में उतना ज्यादा दम नहीं खेल लेकिन वीडियो बहुत बढ़िया बा। खैर थोड़ा एडल्ट के हिसाब से देखम तो वीडियो बहुत बढ़िया बा, लेकिन ओकरा में थोड़ा ज्यादा ही देखावल गेल बा। आप सब जानत नहीं जाके भोजपुरी के गाना छोटे छोटे बच्चा तक देखेलन। बाकी गाना ठीक बाटे। आप लोग के कैसा लागल बा हमरा कमेंट बॉक्स में जरूर बताइए जा। हमरा वीडियो अच्छा लागल बा एडल्ट के हिसाब से। जब आपके 18 साल से ऊपर एज बा तो आप वीडियो देख सकत नहीं जा। खैर वो पति पत्नी पर बाटे वीडियो तो थोड़ा बहुत तो रहबे करी। खेसारी म्यूजिक वर्ल्ड पाइल बाटे और नीलकमल सिंह के गाना वेब म्यूजिक पाइल बाटे धोखेबाज। वो गाना के जाके जरूर सुनम जा। भैया के भी गाना वेब म्यूजिक से आवे वाला बा जो गाना के नाम बा 5 के नाचे अइह। बाकी अपन विचार हमरा कमेंट बॉक्स में जरूर बताइए जा। हर आदमी के विचार के रिस्पेक्ट करे के चाहिए, लेकिन विचार जब प्रोपेगेंडा हो जाए ओकर रिस्पेक्ट ना करे के चाहिए, ओकर विरोध करे के चाहिए। हम यह आप लोग से हाथ जोड़ के निवेदन करते नहीं कि आपके विचार बा जेकरा के सुने के जेकरा के पसंद करी ना एकदम करी, लेकिन वो विचार के प्रोपेगेंडा बिल्कुल मत बनाई। बाकी अपन विचार हमरा कमेंट बॉक्स में जरूर बताइए।